जोहार सभी को। आज हम लोग कार्तिक उराँव के बारे में पढ़ेंगे। कार्तिक उराँव। कार्तिक उराँवस गही अदी पद्दा तली जो जेटेट एग्ज़ाम 2016 में भी आया था, तो करौंदा लीटा टोली। लीटा टोली। कार्तिक उराँवस गही कुन्दुरना उल्ला, डेट पूछ रहा है तो 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान नू। ये भी क्वेश्चन पूछा हुआ है जेटेट 16 में। कार्तिक उराँवस गही तम्बस तरा तंग्यो गही नामे, तो तम्बस गही नामे जौरा उराँव और तंग्यो गही नामे बिरसो उराँव। कार्तिक बबुस एका ईस्वी चान नू बिहार सरकार गही सिंचाई विभाग नू नौकरी नना लगियस, तो सिंचाई विभाग में वो नौकरी करते थे बिहार सरकार में, तो 1950 ईस्वी चान नू। कार्तिक बबुस एका ईस्वी चान नू इचआ पद्दा ती डीसी सै तेजू भक्तस गही एंड़ता ख़द्द सुमती उराँव गने बेंजा मंजा। अच्छा, कार्तिक उराँव का शादी मतलब इचआ पद्दा के डीसी श्री तेजू भगत की बेटी सुमति उराँव के साथ उनका विवाह कब होता है? तो 4 जून 1950 ईस्वी चान नू। कार्तिक बबुस गे एचईसी राँची नू सुपरिंटेंडेंट कंस्ट्रक्शन एंड डिज़ाइन गही ओहदा मंची ख़क्खरा, नेखय बाचका ती। तो किसके कहने से उन्हें राँची के जो एचईसी है, वहाँ पे सुपरिंटेंडेंट कंस्ट्रक्शन एंड डिज़ाइन का ओहदा उन्हें मिला? तो जवाहरलाल नेहरू के कहने पर। कार्तिक बबुस एका ईस्वी चान नू अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कमताचस, तो 1961 ईस्वी चान नू। कार्तिक बबुस नौकरी नू रअर की ख़ोंड़हा गे नलख नना मस्किल रहचा, औंगे एका ईस्वी चान नू लोहरदगा लोकसभा पहटा ती कांग्रेस पार्टी ती इज्जस पहें आ पाली आदिवासी भइयोर आसिन लखआ पोल्लर। तो मतलब कांग्रेस पार्टी की तरफ से वो इलेक्शन लड़ रहे थे। कहाँ से? तो लोकसभा क्षेत्र से, लोहरदगा लोकसभा क्षेत्र से। तो कब? तो 1962 ईस्वी चान। कार्तिक बबुस एका ईस्वी चान कांग्रेस तिम लोहरदगा लोकसभा पहटा ती चाजरस सांसद बनर दिल्ली केरस। अच्छा, तो फिर 1967 में वो, उस समय वो नहीं चुना पाते हैं, लेकिन 1967 में वो सांसद बनकर वो लोकसभा चले जाते हैं, मतलब जीत जाते हैं। कार्तिक बबुस एका ईस्वी चान नू चुनाव नू फिन जीतचस दरा उज्जना गूटी भारत सरकार अरा ख़ोंड़हा गे नलख नंजस। तो फिर वो उनकी कब जीत हुई? तो 1980 ईस्वी चान नू। कार्तिक बबुस गही नेम्हा घोख तिम कांके ता एका विश्वविद्यालय बंचा। तो इनके ही सहयोग से बिरसा कृषि विश्वविद्यालय बना है, मतलब कार्तिक उराँव जी के सहयोग से। झारखंड पहटा नू उच्च न्यायालय गहिस डाड़ा कोलताना नू नेखय ख़ेक्खा रहचा। अच्छा, मतलब झारखंड हाई कोर्ट को खोलने में इनका भी कुछ योगदान था। तो किनका योगदान था, ऐसे पूछ रहा है, तो कार्तिक बबुस की। कार्तिक उराँवस गही मुंजरका ईस्वी चान तली, तो 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू मुंजरस। कार्तिक बबुस गही नंजका नलख आदिवासिर गे बिल्ली एदचा। आस गही नलख ख़ोंड़हा गे धिड़ चिच्चा। आस गही तिंगका डहरे इन्ना आदिवासिरिन संगे संगे एका गे सवंग चिच्चा। मतलब तो आदिवासी लोग के क्षेत्र में बहुत सारा कार्य किए थे, उनके लिए बहुत सारे काम किए थे, उनके ऐसा कहना है। कार्तिक बबुस बआ लगियस, अंग्है एदका डहरे नू इक्का तिम आदिवासिर उबार मना ओंगोर। एकासे वो कहते थे कि मेरे जो बताए हुए रास्ते पे ही आदिवासियों का उबार हो पाएगा, उनका कल्याण हो पाएगा, ऐसे उनका कहना होता था। अगर आदिवासिरिन बछाबअना रई होले आर गही कत्थ ख़ोंड़हन चालोन, नेग चारन अरा अदी धर्मन बछाबआ मनो। उनका भी कहना था कि अगर हम लोग कुँड़ुख़ जो ख़ीरी जो पढ़े थे, उसमें भी मतलब जो लुरगुरिया जो थे, वो उन लोग का भी कहना है कि अगर समाज को बचाना है तो भाषा को बचाना होगा। तो इनका भी कहना था कि अगर कुँड़ुख़ समाज को अगर बचाना है तो कुँड़ुख़ समाज का जो भाषा है, जो उसी को चाल चलन है, जो नेग चार है, वो सबको बचाना होगा। तो आज I hope आप लोग को वीडियो अच्छा लगा होगा, और अच्छा लगा होगा तो धन्यवाद। अगर कुछ प्रॉब्लम होगा तो आप लोग कमेंट करके बता भी सकते हैं। ठीक है, thank you.